अरे गाजो गाजो जेठ। बोलिए वीर तेजाजी महाराज की। सभी लोग बोलो, बोलिए वीर तेजाजी महाराज की। हो। तेजाजी री महिमा। सुणियो ध्यान लगा। ओ कुल में जन्मिया। तेजोजी गांव करनाल के मां। अरे गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा हो, लगतो ही गाजो सावण भादवो। गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा, गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा, लगतो ही गाजो सावण भादवो। अरे गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, लगतोड़ो गाजो सावण भादवो तेजा, लगतोड़ो गाजो सावण भादवो। ओ सूतो किशोरी नींद कंवर तेजा, सूतो किशोरी नींद कंवर तेजा, आरोड़ा सहीना बींजे बाजरो। सूतो किशोरी नींद कंवर तेजा रे, थारा साहीना बीजे बाजरे। तो माँ कह दियो, सूतो किशोरी नींद कंवर तेजा। और थारा जो संगी साथी है, वे तो कब का खेत में गया बेटा। जा, जाट को बेटो है, किसानी को काम करनो अपनो धर्म है। लेकिन तेजो जी जो है, वो अपनी माँ ने जवाब दियो, बोले, माँ, ओ इतरो, इतरो तो झूठ मती बोलो माता धरणी ओ, इतरो। ओ इतरो तो झूठ मती बोलो माता धरणी ओ। मारोड़ा साहीना खेले गोर में। थारा साहीना खेले गोर में। कद का ऊबा हाळी हळ खड़े है तेजा ओ, कद का ऊबा हाळी हळ खड़े है तेजा ओ, नैना नैना टाबर खेले गोर में। नैना नैना टाबर खेले गोर में। तेजा जी जवाब दे दियो, बोले, माँ, मैं क्यों जाऊं? जब इतना घर में नौकर चाकर हाळी है, तो मने कठे करने की जरूरत है? ए माँ, ये काम हाळी करे। लेकिन माँ, ये माताएं बहनें बैठी हैं, आप लोग बैठे हो, माँ की अपने पुत्र को योग्य बनाने की बड़ी मंशा होती है मित्रों। तेजाजी ने आनाकानी कर दी तो माँ ने तेजाजी को बड़ा सुंदर शब्दों में कहा कि बेटा, ये हाळी जो है, वे बाजरी बावे तो बाजरी उगसी, मूंग बासी तो मूंग उगसी, पर हे बेटा, थारे हाथ में करामात है, जादू है, तू जा बेटा। कांई बोली? हो, हाळी रे बायोड़ा, हाळी रे बायोड़ा, मूंग मोठ निपजे तेजा ओ, हाळी रे बायोड़ा, मूंग मोठ निपजे तेजा ओ, थारोड़ा बायोड़ा मोती। थारा तो बायोड़ा मोती निपजे। कठे तो पड़ी है म्हारी रासा माता जरणी ओ। कठे तो पड़ी है म्हारी रासा माता जरणी ओ। कठे तो पड़्यो है बाजू बीजणो। कोई कठे तो पड़्यो है बाजू बीजणो। खाण में बंध्या है बैला, पाड़ा में हळ हालड़ी, खूंटियां टंगी है रासा सादले, खूंटियां टंगी है रासा सादले। अब माँ आदेश दे दियो। तेजाजी अपनी माँ को वचन माने, बोले, माँ तू कहे तो जाऊं, और तो कांई। पहलो दिन, पहली प्रभात, कभी खेत में काम करियो नहीं, लेकिन माँ को वचन ना टाल सके। तेजाजी महाराज बळदियां की जोड़ी ले, हळियो खमे पर राख और खेत जब रवाना होने लागा तो माँ कहो कि तेजाजी महाराज माँ ने पूछ रही, बोले, माँ खाणो? तो बोले, बेटा तू जा, तो खेत में पहुंच जासी, नहीं हूं पहला तेरो भातो भेज देऊं। थारी भाभी जो है, वा जल्दी थारो भातो लिया आ जासी। तड़के उठियो तड़के उठियो भोर को, हळियो लीनो आटा वाळो पेर पोतियो, तेजो चाल्यो खेतां के मां। अरे देवां ने मनाय कंवर चाल्या, देवां ने मनाय खेतां चाल्या कंवर तेजा ओ, देवां ने मनाय खेतां चाल्या कंवर तेजा ओ। सुगन मनावे बेटो जा। कोई सुगन मनावे बेटो जाट को। केरा बीजा मूंग जवार कंवर तेजा ओ। केरा बीजा मूंग जवार कंवर तेजा ओ। ओखली धोरों में बायो। मुश्किल है, आप सब लोग किसान का बेटा हो। तेजा जी गया ही नी कम, दो चार ओळियां काढी, दिन ऊपर आई गयो, तावड़ा रा उमस का दिन, जमीन की उमस और न्यारी। तेजो जी बलवान हा, तेजो जी ने भूख लागी, तो तेजो जी बार बार एक ओळी काढे और गांव की तरफ देखे कि भाभी भातो लेर आ जावे। चढ़तो चढ़तो दिन बदने रो टाइम हो गयो, भाभी आई नहीं। तेजा जी ने पहले तो सहन किया, पर तेजा जी के अंदर में वो भूख के कारण और माँ ने कहा था कि थारो भातो भेज देऊंला, तो बस उसके कारण तेजो जी ने अंदर में बड़ो क्रोध आयो। भाभी बड़ी देरी सूं, बड़ो मोड़ो कर दियो और बड़ी देरी सूं भाभी माथे ऊपर बळदियां को नीरो है, ऊपर भाता की पोटली है और दो दूर सूं गांव री पगडंडी में आती हुई दिखाई दी। तेजा जी महाराज ने रीस आ गई, बोले, भाभी, अरे बेल्यां म्हारा भूखा ऊभा है बावज म्हारी ओ, बेल्यां। बेल्यां म्हारा भूख मरे है बावज म्हारी ओ। बेल्यां म्हारा भूखा ऊभा है बावज म्हारी ओ। बेल्यां म्हारा भूखा ऊभा है बावज म्हारी ओ। कठे तो लगाई इतरी देर जी। कठे तो लगाई इतरी देर। बोले भाभी, शर्म की बात है, आपने विचार होणो चाहिए। सुबह को आयोड़ो हूँ, प्रभात को बेगो, और अब तू भातो लेर आई, जा, भातो ना चाहिए। लेकिन भाभी जो है वो देवर को सम्मान कर रही, बोले, देवर जी, रीस ना करो ना, रीस ना करो ना। भाभी कांई बोली कि घर में कितनो सारो काम है, सगळो करता करता आई, म्हारे टाबरिया ने, टींगरिया ने हींडा में रोवतो छोड़ आई, घर को सारो काम करती करती आई, इतने में देरी हो गई। देवर जी, रीस ना करो, बळदियां ने नीरो दे दो और खुद जीम लो। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ। मण को तो रांध्यो खाटो खीचड़ो। मण को तो रांध्यो खाटो खीचड़ो। ए दौड़ी आई लार की लार लोळिया देवर ओ। दौड़ी आई लार की लार लोळिया देवर ओ। नैना ने छोड़ाई हींडे रोवतो। नान्या ने छोड़ाई हींडे रोवतो। देवर जी, एक तो म्हारे गीगलिया ने, टाबर ने रोवतो छोड़ आई, तू गुस्सो करे। आई तेजा ने रीस जी। आई तेजा ने रीस। कीनो भाभी परको। भातो पाछो ले जा भावज, ओ तेजो बोल्यो। अरे भाभी, जठे हो बठूं पाछा घर जाओ, ठीक रहसी। अपनी बहस हो जासी और फालतू में मामलो बढ़ जाए। दो शब्द तेजा जी कह दिया, दो भाभी कह दिया, बातां ही बातां में वो बातचीत जो है वो झगड़ा में बदल गई। और झगड़ो भी मामूली नहीं, झगड़ो भी हो गयो तगड़ो। दो शब्द कह दिया और भाभी के मुंह से निकल गया, बोले, देवर जी, रीस ना करो, इतनी देर समझा रही हूँ और ऐसे ही फुलका, ऐसा ही गरम गरम फुलका जीमणा है तो अपनी खुद री लुगाई ने ले आओ। मैं तो थारे भाई री लुगाई हूँ, म्हारे ऊपर हुक्म चलाने की जरूरत ना है। माँ पर क्यों करो रीस लोळिया देवर ओ, माँ पर क्यों करो रीस लोळिया। बावजी रा बोल लागा काळजे, बावजड़ी रा बोल लागा काळजे। अरे दोपारा धरा कियां आयो बेटा तेजा ओ। दोपारा धरा कियां आयो कंवर तेजा रे। दोपारा धरा कियां आयो बेटा तेजा ओ। दोपारा धरा कियां आयो बेटा तेजा रे। अब तेजो जी तो रीस कर बळदिया ने छोड़ और तमतमाता हुआ घर आ गया। ड्यूटी होने से पहले ही आ गए और बड़े उदास दिखे, तो माँ ने मन में चिंता हो गई कि बोले, बेटा, कामचोरी की आदत पड़ गई थारी, पहले दिन ही गए और पहले दिन ही रुगस, पहले दिन ही वापस। इरो मतलब वो है कि थारे डील में काम कोनी है, मोट्यार हुओ है और पाछो टाइम पर। लेकिन तेजा जी चुपचाप जाकर अंदर सो गया। थोड़ी देर तो माँ गुस्से में हुई, पर माँ को चिंता हो गई, बोले, बेटो आज ये उदास क्यों आयो? अंदर जाकर कह्यो कि हे तेजा, तू गयो, बड़ो राजी राजी गयो, सुगन मना कर गयो, देवां ने राजी कर गयो, पाछो बड़ो उदास आयो, बेटा कांई होयो? तेजो जी बड़ा उदास, तेजा जी री आंखां में आंसू है। बोले, माँ, बावज मोसो बोलियो, लागा काळजे बाण। परणी बेटी बाप के, देवर लावे क्यों नहीं चार। बोले, माँ, मैं तो नैनो हो और छोटी उम्र में ना जाणे कठे परणा दियो। मने ठिकाणो पतो होतो तो आज मैं भाभी का बोल ना सुणतो। तेजा जी महाराज मन में ठाण ली कि अब तो भाभी को मेणो, भाभी का बोल, घर की लुगाई ने लार ही तेजो जी महाराज निकल्या है। ए कड़वा कड़वा बोल बोल्या बावज म्हारी रो। ताली के साथ में ताल मिला के, मिला के। बोल तो लागा रे कोरे काळजे, लीलण सिणगारे पनेरा जावा रे, लीलण सिणगारे पनेरा जावा रे। लीलण सिणगारे पनेरा जावा रे, लीलण सिणगारे पनेरा जावा रे। तेजो जी बिना मोरत और बिना ढळती मांझळ रात, आंधी, बरसात, तूफान में लीलन घोड़ी को साथ लेकर तेजो जी सासरे के लिए रवाना हुआ है। अब देखिए मित्रों, मैं बहुत शॉर्ट में कर रहा हूं, 2 घंटे की कथा है। सासरे पहुंचा है पौळ पर, तो जो सासू है वो शाम को वक्त है और गाय दूह रही है। तेजो जी तो अब नई नई जवानी है, तेजो जी ने पतो ही नहीं कि सासरे कैसे जाणो, सासरे को कैसो मिजाज है, क्योंकि बचपन में ब्याव हो गयो तो वो याद ही नहीं रह्यो कि सासरे कैसे जाणो। सासू बेचारी दूध दूह रही है और तेजो जी घोड़ी पर बैठा बैठा ही दे अंदर पोळिया पर। घोड़ी रा खुर बाजण सो सासू की गाय भिड़क गई। और लात मारी, दूध ढुळ गयो। सासू पीछे तो देख्यो कोनी के कुण है। सासू के मुंह से निकल गयो कि कुण काळे रे खायोड़ो आयो जो म्हारो चूंगतो बाछड़ो छुड़वा दियो और म्हारो दूध ढुळवा दियो। तेजाजी ने सुण ली बात, बोले, सासरे में आ इज्जत है अपनी। लीलन घोड़ी ने कह दियो कि लीलन, आओ। ताली बजाओ तो थोड़ा आनंद हो जाए। कई बार मुंह से निकले हुए शब्द जो है वो भारी हो जाते हैं। हालांकि सासू जो है वा अनजान है, बीने पतो ही नी बिचारी ने कि कुण है, लेकिन यदि गाय रो दूध ढुळ जावे तो उसको बड़ा गुस्सा आता है, क्योंकि बड़ी मेहनत होती है। एक बाल्टी भरियो दूध ढोळ दियो, न तो बाछड़ो चूंग सक्यो, न घर के काम आयो। और गुस्से में सासू ने अनजाने में कह दिया कि कुण काळे रे खायोड़ो आयो है जो म्हारो दूध ढुळवा दियो। तेजाजी महाराज घोड़ी घुमा दी, बोले कि जठे अपनो अपमान हो, जहां पर तेजा को सम्मान ना हो, वो सासरो कांई काम को, अपने सासरे रहनो ही ना। पेमल जो है वो ऊपर डागला पर खड़ी खड़ी वो दृश्य देख रही। भागती भागती नीचे आई, माँ ने कह्यो कि माँ, परण्यो पहली बार सासरे आयो और परणे रो अपमान कर दियो, या तो म्हारे परणे ने मना दे। 12-12 साल तक जिनो इंतजार कियो है और वो बिना अन्न जल लिए घरों वापस जा रियो है। हे माँ, बड़ी बड़ी जोरदार पंक्ति है। माँ ने कह्यो कि माँ, या तो म्हारे परणे ने रोक दे, नी तो अन्न जल त्याग दिया। सासू जी ने तेजा जी को क्षमा मांगी। तेजा जी ने बड़ी विचारी, रुक गया, मान मनमार हुई, साळा है, ससुराल का लोग इकट्ठा हुआ, तेजा जी ने बड़ा भोजन करवायो, बड़े प्रेम सूं। रात को वक्त हुओ, अब इतने सालां को बिछोड़ो है, हंस और हंसनी रे जोड़ी रे मिलणे रो वक्त है। एक हंस और एक हंसनी री जोड़ी थी सुहाणी। एक हंस और पिया मिलन की रात। कितने दिनों के बाद है आई। तो आधी रात को वक्त है। सो जावो सुख भर नींद सायब म्हारा वो। जाओ सुख भर नींद सायब म्हारा। प्रेम झलक रहा है एक दूसरे के प्रति, आंखों में वो पिया का प्रेम है और बड़ी प्रेम से, प्रीत से, मनवार से पेमल तेजा जी महाराज को मोहित कर रही है। क्या? सो जा, सो जाओ सुख भर नींद सायब म्हारा वो। सो जाओ सुख भर नींद सायब म्हारा। ओसी ने दे दूं रे चुड़लो, ओसी ने दे दूं रे चुड़लो बांको। अरे पड़ जासी चूड़लिया में मोच परणी म्हारी ओ, पड़ जासी चूड़लिया में मोच परणी म्हारी ओ, काचोड़े पुणचा में लड़को जा, काचोड़े पुणचा में लड़को जा। बस। मीठी मीठी बातें चल रही है, तभी लाछा गुजरी बारे चिल्लाती, रोती, पुकारती। बिलखती हुई आई, बोली कि पणेर की धरती पर कोई शूरवीर हो, तो दस्यु लुटेरा म्हारी गायां घेर लेगा। कोई शूरा को जायो हो, कोई जननी ऐसो शूर ने जण्यो हो जो म्हारी गायां ने लेर आ जावे। लाछा गुजरी बारे रोण लागी। तेजाजी महाराज परणी री प्रीत छोड़ शस्त्र ने हाथ घाल्यो है। पेमल बोली, पिया जी कांई? बोले कि नहीं, बाहर आवाज है। तेजाजी अस्त्र शस्त्र लेर बाहर आया। गुजरी ने कह्यो कि गुजरी, थारी गायां ने तेजो घेर लासी। तेजाजी महाराज अपने जीवन को देखिए, ये युवा लोग बैठे हैं, आजकल तो फेसबुक और इंस्टाग्राम पे पता नहीं कितने लगे हुए हैं। तू क्या कर रही है, तू क्या कर रहा है, दोनों में ही दुनिया खत्म हो गई। खाना खाया कि नहीं खाया, मम्मी ने डांट दिया कि नहीं डांट दिया, बाबू, सोना, बेटा, गुड्डू, पता नहीं बेबी, बेब, पता नहीं क्या क्या हो गया। लेकिन तेजाजी को, ये जमाना है राजस्थान की संस्कृति है मित्रों। तेजाजी सब छोड़कर शस्त्र लेकर बाहर आया, बोले, लाछा हट, थारी गायां मैं लासी। गौ माता को बचाने के लिए तेजाजी निकले, पर बीच में एक और घटना हो गई। भयंकर आग लगी हुई और आग के अंदर तेजाजी की नजर पड़ी तो एक सांप देवता जल रहे हैं। तेजाजी के मन में बड़ी करुणा आई, दया आई कि इतनी विकराल आग में ये सांप देवता, नाग देवता जल जाए। तेजाजी घोड़ी पर बैठा बैठा भालो निकाल और सांप को एक फटकारो दियो और भाले सूं सांप ने उठा अग्नि सूं बाहर डाल दियो। जैसे ही नाग देवता ने बचाया, तेजाजी जैसे ही रवाना होने लगा, सांप देवता जो है तेजाजी री डंडी पर, पग डंडी पर, मतलब मार्ग में, रास्ते में फन फैलाकर बैठ गया। बोले, तेजा, गजब अन्याय कियो। तेजाजी बोले कि एक तो देवता बचाया और अन्याय कियो। बोले, तेजा, तने पतो नी कितना साल हो गया, 100-100, 200-200, 300-300 साल हो गया, ई जूणी में भुगत रियो हो, आज यदि जल जातो तो फिर या तो अमरापुर परातो या फिर कोई दूसरो मनुष्य जन्म मिलतो, फिर वापस कांचली नी बदलनी पड़ती। ई कांचली ने बदलता बदलता कई जुग बीत गया। तेजा, तू म्हारो दोषी है, तैं मने बचायो, मैं थारे पर कोप करूंला, मैं तने डसूंला। तेजाजी की बात समझ में आ गई कि बात तो ठीक है इसकी, पर तेजाजी हाथ जोड़ के बोले, देवता, तू काळ्यो है, मैं धोळ्यो हूँ। वो धोळ्या बहुत के थे। कोई बात नी, मैं थारो बैर चुका दूं सूं, पर पर गौ माता ने बचाने को पहलो म्हारो वचन है, वो वचन रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन ना जाई। पहला गौ माता ने बचाओ, फिर थारी बम्बी पर आकर और थारो बैर चुका देसूंला। अब देखिए, तेजाजी लड़े, भिड़े, एक शूरो और सामने बड़ी फौज, लेकिन सारों ने खत्म कर तेजोजी लाछा गुजरी की गायां सौंप कर और बम्बी पर आकर आवाज लगाई, बोले, नाथ, ए नाथ दे नाग जगाए नागण काली हो। जगाओ नागण प्यारी हो, ओ घोड़ियो तो घूमे बम्बी पार। ढोलियो तो झूमे बम्बी पार। लीलण सिणगारे परणीला जवाने, लीलण सिणगारे परणीला सिणगारे परणीला जवाने, लीलण सिणगारे परणीला जवाने। नाग देवता बिल सूं बाहर आकर तेजा ने कह्यो कि तेजा, थारो म्हारो बैर आज को ना, ये तो जन्मा जन्मा को बैर है, क्योंकि तू धोळ्यो है और मैं काळ्यो हूं। पर तेजा, थारी माँ का संस्कार अच्छा है तेजा, तू अपनो वचन निभायो, तू म्हारी बम्बी तक आ गयो, तू म्हारे देवरा तक आ गयो, तू म्हारे स्थान तक आ गयो, तू म्हारे घर तक आ गयो, और घर आयोड़ा मेहमान सरीखा बे तेजा, वो रण क्षेत्र हो। सुनना, बहुत बहुत बड़ी बात कह रहा हूं कि वो रणभूमि थी, इसलिए तेरा मेरा बैर था। आज तू चला के मेरे घर आया है तेजा, इतनो भी बैर ना है। जा, मैं तने, बोलो, मैं तने माफ कियो। तेजो जी बोले, ना, माफ ना, बैर तो चुकाणो पड़से। मैं अपनो फर्ज निभायो तो अपनो बैर चुका, मैं अपनो धर्म निभायो और तू अपनो फर्ज निभा। नाग देवता बहुत समझाने की कोशिश की, पर तेजा जी तो कठे हठीला है, क्योंकि आज यदि मैं वापस लौट गया तो म्हारो कुल लाजेला, म्हारी माँ का संस्कार लाजेला। थारे जो बदलो लेणो है, मैं यदि थारो गुनेगार हूँ तो गुनेगार को बदलो तेरे जैसे चुकाना हो वैसे चुका दे। ये भालो रोक दियो। अब देखिए, विष तो विष होता है, इधर मानवता है। इधर मनुष्यता है, इधर विषैली चीज है। मनुष्यता मनुष्यता रहती है, विष विष होता है। विष अमृत कबो ना बने और कोटि जतन लगाए। नाग देवता बहुत समझाने का प्रयास किया, पर तेजा जी ने हठ पकड़ ली। तब नाग लपेटा लेवे, नागण लपेटा लेवे, अरे रे नाग लपेटा लेवे। ताली के साथ। हाँ, क्या बात है। बिल्कुल। नाग लपेटा लेवे, नागण लपेटा लेवे, अरे रे नाग लपेटा लेवे, नागण लपेटा लेवे। तेजा जी रे भाला ऊपर नाग लपेटा लेवे। तेजा जी रे भाला ऊपर नाग लपेटा लेवे। नाग लपेटा लेवे, नाग लपेटा लेवे, अरे रे नागण लपेटा लेवे, अरे रे नाग लपेटा लेवे, नागण लपेटा लेवे। तेजा जी रे भाला ऊपर नाग लपेटा। मैं तेरा दुश्मन, दुश्मन तू मेरा। अजमल दुश्मन तू मेरा। अब मैं नागण, तू सफेद। ऐसी बहुत सारी नागणियां हैं जो खाती है, डस जाती है। और बहुतों को गिट गई। आजकल तो ऑनलाइन गिट जाती है। फेसबुक पे। ओम जी, आगे आ जाओ, ओम जी। आगे आओ, आगे। जिनको आनंद आ रहा है, ईमानदारी से खड़े होकर के नाच करेंगे, ईमानदारी से। तो वापस वहीं आ जाते हैं, कोई बात नहीं। लीलन के थाने पर, घोड़ी के थान पर सांप ने अपना कुंडली मारी है। फिर भी एक बार अंतिम प्रयास सांप ने किया कि तेजा, थारो पूरो शरीर लोही लोयाण है, और जो मैं भी, मेरी मर्यादा है कि जहां पर घाव होता है वहां पर नाग डसता नहीं है। तेजो जी महाराज को लगा कि इसको अब उल्टी मारनी है, पलटी मारनी है, लेकिन तेजो जी कठे मानन वाला। तेजो जी ने अपनी जीभ निकाली, बोले, कठे तो घाव नहीं है। तेजा जी महाराज को अमर वरदान दिया, बोले, तेजा जा, म्हारी प्रजाति, थारी प्रजाति अलग है, लेकिन आज मेरा ये वचन है कि तूने बड़ा काम किया है, अपने वचन को निभाया है। आज के बाद म्हारी प्रजाति को कोई जीव थारी प्रजाति ने यदि दुख पहुंचावेला, तो थारे नाम से वो जहर उतर जावेला। ये मेरा अमर वरदान है। जा तेजा, तू अमर हो जा। और तेजा जी का नाम इस दुनिया में सदा के लिए अमर हो गया। तेजा जी आज लगभग 900 वर्ष बीतने के बाद में भी तेजा जी घर घर में पूजे जाते हैं। मैं चाहता हूँ, बहुत शॉर्ट में मैंने आपको पूरी कथा सुना दी, एक बार जयकारा बोल के बोलिए वीर तेजा जी महाराज की। इसलिए लोग बाग प्रकाश जी माली के चेहरे के साथ अपना चेहरा रख करके सेल्फी खिंचवाते हैं, क्योंकि प्रकाश जी माली ने अभी जो गाया।